जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोक्ष अमृता व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकथो अभी प्याज के भाजी लगाही एमे, तो साफ सफाई करत हे, देख सकथो जगह बनात हे, देख सकथो। और एमे राख छिटा हे, देख सकथो। एकर ऊपर में पानी डालही, ओकर बाद मता के प्याज ल बोही। तो देख सकथो ए साइड म ह नाली बनात हे पानी आने बर। अभी पानी डालही एमे, देख सकथो। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, लास्ट तक देखो वीडियो ला। देख सकथो ए साइड मुरई भाजी मन लगे हे, एमन में पानी डालही, ओकर बाद प्याज लगाही। तो देख सकथो ए जगह म ह प्याज भाजी ला काटत हे, थरहा हे मतलब एहा भाजी ला काटत हे, ओकर बाद लगाही एला। देख सकथो नोनी घलोक हेरत हे। तो आप मन लास्ट तक देखो संगवारी वीडियो ला। तो देख सकथो काट डारिस सब प्याज थरहा ला, भाजी ला काटिस हे, ओला सब्जी बनाही भाजी ला। अउ देख सकथो पानी पलो डारिस माँ ह, अउ एला मतात हे। देख सकथो अब लगाही संगवारी हो, देख सकथो लगावत हे थरहा ला। ऐसे लगाए जाथे संगवारी हो। आप मन ला नी आत होही तो आप मन ऐसे देख के सीख सकथो कैसे लगाथे तेला, काबर कि सिटी साइड तन के मन ला नी आए, कैसे लगाथे तेला नी जाने, तो ओमन देख के सीख सकथे। अउ गाँव तन के मन तो लगातेच रथे प्याज भाजी। तो बहुत सारा प्याज के थरहा आने हे संगवारी हो, एला लगाही। तो आप मन देखत रहो और सपोर्ट जरूर करो संगवारी हो। ये वो नया नया चैनल हरे। तो देख सकथो इतना सारा प्याज के थरहा लगाए हुए हे। ये दे लास्ट, ये जगह लास्ट हे। देख सकथो ये जगह का कथे मुरई भाजी मन हावे, देख सकथो। और वीडियो पसंद आइस तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दे संगवारी हो।